भवतु वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै। ॐ शान्ति शान्ति शान्तिः। नमो वाचे याचोदिता याचानुदिता तस्यै वाचे नमो नमो वाचे नमो वाचस्पतये नमः ऋषिभ्यो मन्त्रकृभ्यो मन्त्रपतिभ्यो मामृषयो मन्त्रकृतो मन्त्रपतयः पराधु मामृषीः मन्त्रकृतो मन्त्रपतिः वैश्वदेवीं वाचमुद्यासनं शिवामतस्तां जुष्टानां देवेभ्यः शर्म वेद्यौ शर्म पृथिवी विश्वमिदं जगते शर्म चन्द्रश्च सूर्यश्च शर्म ब्रह्म प्रजापति भूतं वदिष्ये भुवनं वदिष्ये तेजो वदिष्ये यशो वदिष्ये ब्रह्म वदिष्ये सत्यं वदिष्ये तस्मा अहमिदमुपस्तरणमुपस्तरणमुपस्तरणं मे वै पशूनां भूयासुपस्तरणमहं प्रजायै पशूनां भूयासं प्राणापानो मृत्योर्वावादं प्राणापानो मामाहासिष्टं मधुमनिष्ये मधुजनिष्ये मधुवक्ष्यामि मधुवदिष्यामि मधुमतीं देवेभ्यो वाचमुद्यासनं शुश्रूषेण्याः मनुष्येभ्यः देवाः मन्तु शोभायै पितरो नु वदन्तु।